Sakin Amita. Ke Sabita. हेलो Jai. हेलो एक कढ़ा सतरे संगत मने तुम मन को आज देखी ना मो भारी आनंदित अच्छी संगत मने 7 किलो हाँ बाबा हाँ अले बोलो आज सत्य तमे एते खुशी होछ किलो हलो हेले कटे कथा जानिछ कौन संगति आज ये गांड लोक कोन कहथिला किलो कौन कहथिले आज तमे देखिबाकू ना भारी सुंदरी लो ए मा सतरी आ तुमको जे देखिबो ना हाँ से देखि के रही जीवा मां ये संगति हेलो खाली मुँह एक सुंदरी नु हेलो 7 किलो तुम्हें माने बिना आज बहुत सुंदर देखे जाऊ चले संगति 7 किलो हाँ बाबा हाँ हेलो ये संगति माने हां देखो ना आम राज परिवेश को टिके देख बा भारी सुंदर देखा जाउछि ना हेलो सतरे लो हां ए परिवेश को देखी ना मते केमिति केमिति लागे संगति अरे संग आम पाको कौन है जाउछि किलो ए कौन है जाउछि कहबी कहलो हम ए परिवेश को देखी ना मते नाई नाचिबा गाइबा झुमेबा पाई भारी इच्छा लागुछि 7 किलो हेलो हाँ ए संगति हेलो ताहले नाचिबा गाइबा झुमिबा ना हाँ हाँ ताहले चल ताइले ठीक अछि लो ए सखी हाँ नील आकाशे पूर्णिमा चांद दक्षिण रूपसी पलवी मुझे संग मिला रे जाऊची झालसी नीलाकाशे पूर्णिमा चांद दक्षिण रूपसी पलवी मुझे संग मिला रे जाऊची झालसी आइले मुझे 16 बयसी संग मेले पूर्णिमा सखी ओ मुझे 16 बयसी संग मेले पूर्णिमा सखी संगते मने हेलो मो कथा मन ध्यान दे शुणुछ ना हाँ। सतरे सखी हेलो जानी से बिंगाणी गाड़ी सिर परे करे मोरा हो गाड़ी सिर परे करे मोरा सुधला मृडाकी नवीन रसिया चित चोरा हो नवीन रसिया चित चोरा बंदानी रखनी काली कथी जिना जिना से मधुर स्वर कोकिला बाती तारे मुझे 16 बयसी सखी कमिल पूर्णिमा ओ मुझे 16 बयसी सखी कमिल पूर्णिमा सखी
ମୋ କଥା ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିଛ ନା ସଙ୍ଗତି? ହ୍ୟାଲୋ ସତରେ? ହଁ ହେଲେ କ'ଣ ଖାଲି ମୁଁ କହିଯିବି ତୁମେ ମାନେ ମତେ କିଛି କହିବନି? ଆଲେ ବୋଇଲ ହଁ ଆମେ କହିଲେ କ'ଣ ତମେ ଶୁଣିପାରିବ ତ? ହଲ କାହିଁକି ତୁମ କଥା ମୁଁ ଶୁଣିବିନି ମ? 7 କିଲୋ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି। ତାଇଲେ ଶୁଣିଯାଅ ମ। ହଁ ସଙ୍ଗତେ କୁହ। ଆଲେ ବୋଇଲ ହଁ ତାଇଲେ ଶୁଣିଲୁ। ହଲ କୁହ। ପ୍ରେମ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଲା ନଗ ମନ୍ତ୍ରୀ କୁମାରୀ। କ'ଣ କହିଲ? ଆଲେ ବୋଇଲ सुखी जाओ अच्छे जुबा जबाना झुरी झुरी माने माने तुम प्रेम करबा को इच्छा हैला ना मंत्री कुमारी सुखी जाओ କ'ଣ କହି ଯାଉଛ? ସତରେ ତମେ ବୁଝି ପାରୁନ? ସତରେ ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରୁନି ମା। ଆଲେ ବୋଲ ଆଜିକାଲିର ଝିଅ ମାନେ ନା 14-15ରେ ସବୁ ବୁଝି ଯାଆନ୍ତି ଲୋ। ଆରେ ମୁଁ କିଛି ବୁଝି ପାରୁନି। ସତ କହୁଛ? ହଁ ପରା। ଦାନ୍ଦାରାଲୋ କାହାରି ବାସି ସଙ୍ଗତେ ମାନେ ହ୍ୟାଲୋ ସତରେ ମୁଁ ତୁମ କଥା କିଛି ବୁଝି ପାରୁନି। ସତରେ? ହଁ ସତରେ ବୁଝି ପାରୁନ? ହଲ ଆରେ ଭଲ କି ମତେ ବୁଝା ଯେମିତି ତୁମ କଥା ମୁଁ ଥରେ ବୁଝିଲେ ଜାଣିଯାଏ। ବୁଝିଲ ନା? ବୁଝି ପାରିବ। ହଁ ଆହୁରି ଅଛି ଆଗକୁ। ଆହୁରି ଅଛି? ତାହେଲେ କହିବ? ତାହେଲେ କୁହ। କେଉଁ ଦେଶର ରାଜକୁମାର ଆସିବେ ସାଜିଣ ବାର ଆମକୁ କରିଣ କର। କେଉଁ ଦେଶର ରାଜକୁମାର ଆସିବେ ସାଜିଣ ବାର ଆମକୁ କରିଣ ପାଇନି ଜପାଳ ପତି କରିବ କେତେ ସୁରତି ପାଇନି ଜପାଳ ପତି କରିବ କେତେ ସୁରତି ମାନେ ଚିନ୍ତା ନେ କର ସେ ପାଇବ ବର ଚିନ୍ତା ନେ କର ସେ ପାଇବ ବର। ଆଲେ ଅପା ସଙ୍ଗତି କ'ଣ ବୁଝି ପାରୁଛ କିଲୋ? ଆରେ ତୁମ କଥା ମୁଁ ଟିକେ ଟିକେ ବୁଝିଗଲି ଯେ ସତରେ ଆଉ ଟିକେ ଭଲ କି ବୁଝାଇଲେ। ଦାନ୍ଦାରାଲ କାହାଲି
ये संगते माने हेलो थाउलो थाउ तुम कथा मु पूरा बुझीगली बुझिल ना हेलो खाली तुम कथा तो सदा बेले से थटा कथा ही तुम्हें कही पारे बुझिल ना हेलो हम्म हेले बोल हेलो आ गोटे कथा जानी किलो आउ गोटे कथा हाँ कणल कण कही देख सतर तुम जानी पार ना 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 सरगर पारी राजा कुमारी महा महाबासुरा मन भमरा राति सारा भालू अच्छा